बरस भैतर और मास भादवो। हाँ, सांडिया चरावे तो मेरे माय, फोड़ूं तेरी आँख रे कर दूं आंधळो। हाँ, पगों पांगळियों मैं कर दूं बार, मोरां रो धणी रे बोलायत मिल जा। भलो नाम भगवान को, बैठी राम की सभा को। अब कह तो राजू सुत्यो, रामदेव जी महाराज, गुसाई महाराज, मेवो मांगलियो, हरभू पाबू, पांचू पीर इकट्ठा हो गए। और राजू कने जावे, राजू बतलावे, तो रामदेव जी महाराज, गुसाई महाराज, अन्य देवता सुद्धा ही है कि तावळो सो धमका के भी राजी कोनी। और हाँ, ए हिसाब हूँ समझावे। हाँ। और कहे, पाबूजी राठौड़, तुम्हें तो ठकराई, और गोगो पीर चौहान, बा कहण लगा, रे कुण है रे? आके सो गयो म्हारा ओरणा मांय। अच्छा, सांडा निकलो। हाँ। अरे, सांडा किंग है? ले आगे बिठा दी, किंगो ओरणो यो? म्हारा ओरण में क्यों पूछ के तैं सांडा बिठाई है भाई अठे? राजू मनो विचार लगाया, शेखां ने भातो आ लियो है। अरे कुटेगा। और आ रात की टेम, और आं कने कीं कनी भालो है, कीं कनी तलवार है, तेरलो काम तमाम करेगा रे, ऊँटियां तो आज ले जाएगा। हाँ। मठ आळा ऊँट तो जाण गई है आज। अब रामदेव जी महाराज, गुसाई महाराज कहे, रे बाबूजी, ज्यादा धमकाओ ना, आगे बचपन को काम है, टाबर को काम है। हाँ, टाबर डर जे, मर जे बिना काम, इतनी दाखल ना मारे भाई। अर तू साइड में हो, मैं पूछूं इन्हें। अब राजू ने रामदेव जी महाराज कहण लगे, रे राजू, बोले हाँ। तो कहे तू ए ऊँटियां चराण लाग गयो भाई, और कोई काम कोनी पायो तने? हाँ। राजू कहण लगे, महाराज, कि पेट पालण खातर कीं तो करणो पड़े ही है। हाँ। अरे तो ऊँटियां किंगा भाई? तो के राजू बाबा रामदेव जी महाराज ने बतावे। हाँ, बतावे, ऊँटियां किंगा है बे? हाँ, के अपनी राम की सभा सुणे। और गाने तो वही है। पहलो नाम रामो पीर सदा खोवे फलका। ठीक है। के भलो नाम गोगो गुसाई, भला के कहणो है काई। अब के रामदेव जी महाराज पूछो नी, अब राजू कहण लगे, हे महाराज, ए सांडियां तो मटकी है। हाँ, मटकी सांड। मटकी है सांड, जात को मैं हूँ तेली, और ये सांडियां चराऊं मैं पेट के कारण। हाँ। भूख मरतो सांडियां चराऊं। हाँ, मेरो पेट पालन करूं महाराज, मेरी कोनी है नी, ले जाओ नी तो भले ही ले जाइयो भले ही ना। हाँ। बे कह नी, धोबी के लाग गया, धोबी के लाग गया, चोर लूट गया और ही और। हाँ। क्यों कपड़ा तो वे और आ गए या। हाँ। भाई बात है, आपणो की कोनी हमें। हाँ। आपां तो रोटियां सट्टे चरावां ने। अब कह मटकी है सांड, जात को हूँ तेली, और मैं ऐ सांडियां चराऊं मेरे पेट के काज। आज की रात तो बाबा मैं रह गयो भूखो, भूखो। कणी कोनी ले ली मेरी सार संभाल। हे महाराज, कुण संभालो मन टाबर ने, भूखो है, तिसो है। रामदेव जी महाराज कहण लगे, तू भूखो है? बोले, हाँ। तो आजा, तने रोटी खुआवां मैं। राजू मन में विचार लगायो, तो सारा दिन अठे ऊँटियां चराया, कोई झूंपड़ी कोनी, गांव ढाणी तो छोड़। और ए है तो कोई न कोई लुटेरा ही। अच्छा। तने परणे ले जाके कूटी फेर एक कानी बांध के। और जे हुए, इब तू कर भी की कोनी सके, ये पांच और तू तो एक ही है, टाबर है। रामदेव जी महाराज भाव पड़ गया, कहण लगे, रे राजू, चाल तने रोटी जिमावां, भूखो है तो भाई। हाँ। इब बा कहनी जिसी दूधी बिसी बुद्धि, बे कुटेगा तो सही, चाल भी देखी जे, तेरे जोर तो की है कोनी आ टिब्बा में, कर भी कोनी सके तू। बे पांच दे दे। तो कवे राजू गेल गेल हो गयो है। तो रामदेव जी महाराज ऐसी माया फैलाई, के बठे एक छोटो सो मंदिर तैयार कर दियो। राजू मन में विचार लगायो, तू सारा दिन में डांफा खाओ अठे ही। आ टिब्बा में एक चढ़ गयो, दूसरो उतर गयो, आने सारा ने अठे ही चराया ते सारा दिन। और ओ मंदिर छोड़ के अठे झोपड़ी कोनी। ओ मंदिर आयो किनो है तो कोनी, कोई जादूखोर है, जादू मारियो है कोई ने। हाँ। जादू जाणे बठा पांचू। हाँ। अब राजू ने कहण लगे, राजू आजा, म्हारे गेल गेल यहाँ तने रोटी खुआऊंगा भाई। अब रामदेव जी महाराज के तो मंदिर में प्रवेश करे पांचू पीर, और के बठे भी मंदिर के माया एकदम जो आपणे जोत चाले नी, एकदम जोत प्रगटी है, के हाँ। आपणी सभा सुणे। क्या हुआ? ढोलकी आवे? ढोलकी आवे के? मैं तो किसी को क्या? ना जाओ तो घटा रात ने, दिन हो तो केवल टप जेगी, रात ने घट जावे। गांव हो तो भी केवल घर चले जाए। जे कि नहीं? अरे भी आजकल गांव पर कोई काम हो रहे? नहीं, हो तो गयो गांव पर को। पहला खेल जागरण लगा के जद की कोनी लानी। जगमग जोत होई बा मंदर में। हाँ, धूप बत्ती सगायो महकार, लाडवा थपोर आळगा माई धरियो। हे जी मोरा राजू मारा वाला बार, गोरा रा धणी गोरायत मिलेगा। पहलो नाम भगवान को बैठी राम की सभा को। तो कह रामदेव जी महाराज और कह मंदिर में पग धर्यो, कह जगमग जोत बा मंदिर में होगी और धूप बत्ती सगी होगी महकार। महकार। और कहे लाडुओं को छाबो आला का माई धरियो। और थे जीमो राजू आज म्हारे वाले बार। हे राजू, वो देखो लाडुओं को छाबो पड़े है नी, ठोक ले देखीजेगी। अब राजू क्यों वो दिन में फिरियो जो देख्यो नी, भी की कोनी हो। ए भूखन तो ए तो जादू करे, कोन को जादू का बनाएड़ा है सारा सिस्टम ही। और जादू मार के पागल भी कर सके, फिर तने सांडिया भी ले जा सके तेरी। तो कह रामदेव जी महाराज, भाव पड़ गयो, तो डर रह्यो है। हाँ। पांचू पीरां ने कहे, थे आपने पीठ देवो इने थोड़ी सी, हाँ, और आपने चलो। तो के पीठ देवे, के राजू थोड़ो सो लाडू चाख के देखे, के वार्ता बने। पहलो नाम भगवान को, बैठी राम की सभा को। तो कहे राजू डरते डरते मन में विचार लगाए, गया तो सही, आधो खा ले, घणो पागल होणो जरूरी तो कोनी, भी साबत खाणो है। थोड़ो खाओ तो थोड़ा पागल होवा, घणो खाओ घणा पागल होवा। खायो पागल होवा। हैं? खायो पागल होवा। तो जादू उस चीज के बरो। अब कहे थोड़ो सो लाडू बण के फोड़ के और मुंह में धर्यो, तो किमे तो बाबा रामदेव जी महाराज का मनसा रूपी हा। हाँ, एकदम। अरे एकदम याद आई। ज्ञान आ गयो बिना। शाबाश। पिछली भक्ति याद आई, ओहो, तू तो यूं बिना काम चक्करां में पड़ रह्यो है ना, भी तेरा ऊँटिया ले जी। अब कहे पांचू पीर बे अगूणा मुड़्या, अर लारे वो राजू भाज्यो फेर, हे महाराज डटो, डटो, डटो। जाओ। लारे राजू वो भाज्यो जाय, जाके राजू वो आडो फिर्यो। अर राजू बिलूम के वो चरणां के माय पग पकड़ के खड़े हो गए, हे महाराज, जरूर पकड़ लिया। जाण दूं मैं। बोले, के बात है राजू, पहले तो तू बहुत डर रह्यो हो। बोले, महाराज, भेष ही सो थारो, पांच न्यारा रहंदे रे, मैं एकलो टीबा के माय रिंद रोई में। मेरी दाद पुकार सुणण वाला कोई कोनी है, जे मने बठे कुटण लाग जाओ नी, मने छुटाण वाला कोनी हो। हाँ, पांचां में करूं के मैं एकलो, डर तो साचो हो। आ धणियां की भीड़। हाँ, अब पूरी पार्टी आ गई थारी तो। हाँ। और कहे, ईब तू मने पिछाण गयो। बोले, हे महाराज, जदी तो मैं लारा भाज गया, यूं भी आएड़ा घर तक कुम जाण लाग रहा, जे वो पकड़ ले। अब रामदेव जी महाराज कहण लगे, भी तू अगर जे म्हाने पिछाणे है तो म्हारा न्यारा न्यारा नाम बता दे, कुण कुण सा हमें। हाँ, नहीं तो झूठो है। हाँ, फिर नहीं तो झूठो, नहीं तो ना पिछाण कोनी आई, यूं डरतो ही करे तू। हाँ, हाँ। तो के राजू बाबा रामदेव जी महाराज ने नाम बतावे न्यारा न्यारा। घोड़े थे आप सवार, अर मूं हूँ पामू रे मेवाड़ मंगलियो। हाँ, पांचू आया रे राजू बार, बोरा रा धणी रा बोरायत मिलेगा। बोलो अजमलगढ़ अवतार की। ये 200 रुपया बोलिए महाराज जी। बोल भी। हाँ जी। मनीराम तिड़दिया, 200 रुपये। हाँ जी, 200 रुपये मनीराम जी तिड़दिया साहब, 200 रुपये जागरण दान। बोलो श्री रामदेव महाराज की जय। जय हो। तो कहे राजू, बाबा रामदेव जी ने न्यारा न्यारा करके बताण लगे। हाँ। एक काली घोड़ी, केसर काली घोड़ी पर सवार है। कहे काली घोड़ी वाले तो पाबू जी कहिए, लीले घोड़े खुद थे आप हो असवार। ओ हरबू जी, ओ पाबू जी, ओ मेव मंगलियो, ओ डोकरियो म्हारो, हाँ। जुंजाले रो नाथ। अब रामदेव जी महाराज मन में विचार लगायो, वास्तव में पारख तो पड़ गई ने, ज्ञान तो हो गयो। तो कहे, राजू, मैं ई काम खातर ही आया था, तने लूटण ने कोनी आया नी। हाँ। अर तू चार युगां को भगत और कठे ही ऊँटियां धन में जाके फंस्यो है, सांडा के मांय फंस के खड़े हो गयो। तेरी भगती पिछाण भाई पिछली। तो कहे भगती पिछाण को कहे नी जे रामदेव जी महाराज ने। और कहे राजू कहण लगे, महाराज, भगती तो मेरी याद आ गई, मेरे एक और चीज भी बा कठे है? हाँ। रामदेव जी बोले, बा याद आ गई? बोले, जद भगती याद आ गई तो बा कठे गेला रहे। हाँ। अब बोले तो बा भी अठे ही है, बोले कठे ही कोनी जा री बा भी। तो कहे, के चीज ही बा? हाँ, बा के चीज ही, यूं बतावन पहली, फेर मैं बताऊं बा कठे है। हाँ। तो कहे महाराज, मेरे पास सोना वाली सिंगटी है एक, बा कठे है, बा बता पहली। हाँ। बिन भी करके सिंग कह्या करता, सिंग ऋषि, बिन वो एक सिंग है सोना को, हाँ। भक्ति को। तो कहे बा तो अठे ही है भाई। तो महाराज बा मेरी निशानी तो देवो मने, मैं मेरी पिछाण तो कर ली मेरी, बा मेरी निशानी देवो। अब रामदेव जी महाराज कन कमी कहेंगी, बा सिंगटी सी फट प्रगट कर दी, बोले आ ही के? बोले हाँ। हाँ। बोले ये टोपी पहर ले। तो कहे राजू ने कहे ज्ञान कराए बतावे, और कहे बाबा रामदेव जी महाराज भक्ति दान दियो बतावे। बोलो अजमलगढ़ अवतार की जय हो।